वाह भाई वाह। फक्त श्वास मुळच। काई तम पिसा दिने, वंचायचं दिने, काहीच नाही। फक्त श्वास मुळच। खोसले वाळोच उत्सव तयारी कर, तयारी। विलास कलीराम जाधव, जाधव परिवार शब्द 100 रुपया बहुमान देणार, धन्यवाद। हलू काही देनो। न माई मारी काही उल्हास आव, मारी माई जत्तर तरी आपुडी माई त्या माई मोठ्याला निघाऊ। 67 वर्ष लगेच वडावा। मार बरोबर लोक दोन ढेकरो टेक मिळत घर। आणि तमारा आशीर्वादेती तम मन उभो कर मेलो छो। केती पिसा को जेती। तमार पिसा खूब छू मग। काय दवाखाना पिसा देतो छो, ओडी दवाखाना लगा दो छू, दोई किडनी फेल छे मारी, इतने मालूम छे। तम दो छो, जरा ओडी डॉक्टर दो छू, काही ती खालू छू, काही ती लू छू, काही ती लू छू। काही संतेर आशीर्वाद, काही तमारा आशीर्वाद, ऊपर गाडी चालरी छे। अब कतलू चालस, काही किया वालो, काही। डोकरी बेन, हा। बर्माबाई जाधव बोरजा। ये बाई समुदी डोकरी भेन, तो भेनी समुदी भेनेर आत्मा शांती मिळणो, कथानी घ्यायला कर बहुमान। कलाबाई याडी छोरी, कलाबाई उत्तम पवार, ये डोकरी बेटी। हा, ओशामध्ये सुद्धा 51 रुपया बहुमान देवा। हानु काहीतरी बेटी खलखला म्हणतो तर ठीक नाही आहे। हा, तो आपण प्रोग्राम आचो बी आहे। आणि जसे एक माहिती खुशीने बोली, करताना 51 रुपया बहुमान दिनी। धन्यवाद। और हार्दिक अभिनंदन, अभिनंदन चालू कार्यक्रम सुरुवात। और सेवादास महाराज आशीर्वाद, बेटी मेरी महाराज आशीर्वाद। फुका तेरो मळो सोना धना। सत्य सामो कामे लगावो ना। पण जतन करणी अशा प्रकारे ती। ई मारो श्वास मन कळजनाती कामी लगा मेलो छू। पण सत्य सामू कळजनाती चौथा वर्ग शाळा शिकवून मन कळगो। कळजनाती सुरुवात सुद्धा बेडगो। 54 साले वेगे। रामराव बापू केंचरो बेटा श्वास फुकतेरो छे। श्वास फुकतेरो बोलो छे तू कामी लगा। वही मत गमा। जतनी श्वास होतनी बरका। सेवा तर बाल बाका वेगे, बाल बाका। बापूर देण छे, बापूर। बापू मारा आवाज की भर भगर को आवाज चल रहो कोनी। ए, तारा आवाज कु काही बेसस के लागो। मार मर्यामा सेवा तार आवाज भी शक्ति, जिसका चिंता मत कर। हिम्मत मत हार, सुरुवात कर, भजन बंद मत कर। तो मोठ्याने इतकं लागो, तू बुडवीस तर आवाज मोठ्याने निकला। वो काही कसं तू बुडवीस, जो आवाज मोठ्याने निकला तारो। ई देणगी हो, देणगी। करण को लगा लगा नावे दो महागणा। सत्य सामू लगा थोड़ा ध्यान। वेदिका आशिष चव्हाण, वसंता परसराम चव्हाण, इंदुर पैकी 51 रुपया बहुमान देणार, धन्यवाद। उंदुर हार्दिक अभिनंदन। चालू करणे सुरुवात। सेवादास समाज आशीर्वाद, आशीर्वाद। लगा लगन, उसमें हो जा मगन, नींद में तू दिशा शुरू कर दी जाए। तो श्वासेम लगन लागी चाय, काम सुरू वेई चाय। शरीर काम, श्वासेम लगन। बेगो। बाटिकारे सोता सोता भगवान जप लगन लगाडी चाय, सोई चाय। हा। आणि ऊच मागणी समाज। परभाती बाई उठी चाय, नाम लेन हातेम पाणी लेई चाय। हातेम नाम लेन जाग झाली चाय। ओन कसं लगन? आणि श्वासेम, श्वासेम जप सुरू कर देई चाय, चुलेम अंगार घाली चाय। श्वासेम जप सुरू कर देई चाय, चुलो लिपी चाय। श्वासेम जप कर देई चाय, पाणी भरी चाय। श्वासेम जप करी चाय, आणि स्वयंपाक बनाई चाय। श्वासेम जप करी चाय, आणि वो श्वास आपणे मालकीन कराई चाय। देखा, तार मालक बिगड़ो, चोरी मारे, ठीक है मत केस। ई तो पहिलो कर्तव्य छे। कतराई बालक तो विपरीत भाषा बोल रो विये, तो कतराई तकलीफ दे रो विये, तो मंत्र छे, भगवान नामेरो जपेरो मंत्र, मंत्र स्वयंपाक बणा, भाजी, बाटी, दाळ, पाणी बणा, अन खरा मालकेन देखा और मुंडे में विपरीत भाषा, विपरीत भाषा निकळे छे। संतेर प्रमाण छेनी, जसे खाशील अन्न, तसे राहे मन। हा? बाटी बणावचं गाळी दे देन। स्वयंपाक करोचं उचापती कर करन, उचापती भरावचं बाटी माई, दाळेरे माई, खोडीरे माई, अन ऊ खालेन बाद माटा माटी कसं बेसत जाई। और पेटे घुसवती नी बाटी। घुसवती नी बाटी, कर, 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 कर। ऊ दाळ बी वळ, वळ, वळ करत नी। पछ कांदा गद, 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 गद करत नी। अन सांद्याम बद, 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 बद मेलच। अन जो गदगद पेटेम करत, बद, बद सांद्याम मेलच। और सर नाम लेन, जप लेन, स्वयंपाक कर दी जाओ। मालक नरमोगार वे जाओ, नरमोगार। वे जाओ। इसे मंत्र, इसे मंत्र। आजमान देखो, सवारती शुरू करन देखो, एमे यश काई बजो, अपयश काई बजो को। कळी क्या? करता तू क्या पर करोस? तू क्या पर करोस कसे ना? तू क्या काई तमने गाळी देते क्या? तू क्या तमने हितेरी बात बताओस? तू क्या तमने जीवनेरी बात बताओस? तू क्या तमार सद्गती प्राप्त वेई चाय वो बात बताओस? तमार संसार सुख मळी चाय, तमार परिवार सुख निर्माण वेई चाय, मालक बिगड़ रही तो सदर जाई चाय, अन सदर मंत्र तमार कन छे। जादू टोना काई छेनी, झाड़ बूटी काई छेनी, जड़ी बूटी काई छेनी, फक्त भगवान चिंतन करो और आवड़ी जड़ी बूटी देना पुरुषार्थ छे। भगवान जप करो, ओरडा मंत्र, ओरडी विभूती जगे पुरुषार्थ छे। हा, हा। पण मार मालक दारू छड्या सारू कछ, काई करू बाई, कत ले जाऊं याना? हा, वो महाराज कन ले जाऊं, वो महाराज कन ले जाऊं। महाराज बेटा 100-200 काढला तर पट्या, राखली को काई जड़ी बूटी जो बाई। ई मरे जाके धोका देवा, दारू पिलो तो मर जाई, सो धमकी मारत छे। ई 2-3 महिना पिये नी, सोबती कस, दारू पी, छोड़ दे, छोड़ दे। जसे साखर नदी बे, कुलो बरस देखा नी। गुटो को पीन देख, अरे, मन तो स्पष्ट मरो कोनी गयो, उलर कधी काई नी। सुरूच कह दे रे छे। असे कतरा कोनी वेगे, बिगड़े बगड़े, भकम बिगड़ गे। भगवाने नामे बिगड़े नी। भगवाने जड़ी खालो, बिगड़े नी। बिगड़े ही कोनी। अन बिगड़णू लागच। हम बिगड़रेच कोनी। बिगड़े कोनी, बिगड़ गया कोसो। बिगड़े का नासो तो सोला। तम बिगड़े कोनी, बिगड़ गया कोसो। ए कोई बिगड़े कोनी, बिगड़ गया कोसो। कोई बिगड़े कोनी, बिगड़ गया कोसो। उत्तम अन चंपती पवार जमाई, जमाई समुती 101 रुपया, यानी कडू जमाई। लाडेरो जमाई। हमने जमाईरो प्रेम आता कळस। कुणसो जमाई पर डोकरी कतरा प्रेम केली। अन आता हमने नो टोटल कळस। ई लाडेरो जमाई दिखायो। ये पर डोकरी खूब प्रेम करेली छे। तो ये वाटो काई 50 दू, मार सासू जामे की 100 रुपया दे दो। असे काई जमाई जाओ सरळ मने। भारत चव्हाण लातूर, ई कुण छे? पामणो, हा, पामणो। सगासेन, छातीरो पेन। मत वणु कला खाण्यारे बेन। सगासेन लातूरती आयो, 100 रुपया दिनो, एनकस आदर, एनकस दान। काई दर दान करायचं हसरे जो, एनकस दान, ऐसा दान देगा देवा, तुझा विसर ना व्हावा। बिगड़े कोनी, बिगड़ गया कोसो। बिगड़े कोनी, बिगड़ गया कोसो। अरे हा। आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडा ना. आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडा ना. काई केव संत, आम घडागे, आम घडागे, जू तमी घडा जाव, अनु के. आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडा ना. बिघडेच कोनी, घडेच कोनी, आणि घडगे कोतो, आणि बुंबला पती सदर चलारे. घडे कोनी, घडगे कोतो, टपूर दारू पीन बोंगाळा मार रहे छो. बिगडे कोनी, बिगडगे कोतो, आणि बायले बडे वेलाती मार मार खारे छो. बिगडे, घडगे. अरे वो घडो, बिगडो, हरिचंद बिगडो. ओर नाम रेगो. गोपीचंद बिगडो. बिगडो कोनी, बिघडो. घडगे. आपणी घडो. घडो बा काका, निशा कीदो, बेटा बगत बेटा, वोडी दारू. एक खाटोपडे प्लेन करता इंद्र, मकळ मारू. कौन का दारू? प्याला पियो हरि नाम का, क्या करो लाल, भजन करो भगवान का, क्या झक मारे काल। आणि के संत, काई का करचो ना? हा, बेटान पगेट खून नाको, राबडी राबडी कर नाको, निशार माई, भान छेनी। तर मारच काई का बेटान? दारू पी मारच काई? तमने घर कळ, तमने टांडरी कळ, दारू पी बराबर तमने आंगणो कळ, तमने गोदडी कळ, तमार बात बात कळ। ये नकली दारू पीवाळा। एक दारूवाळा असोच माटी आयो। रोज दारू पीवा, रोज दारू पीवा, पण रात्री 11-12 वाजता आवा। 12 वाजता आवा आणि बाई कवडी गाडी गे, कवडी गाडी, तर मालम छेनी का my time table? बाई संग विचारी होती, कवडी काढना का? वार मन बाटी, म्हणजे ऊ पक्को वरो छाती उद्याला। ओरो धंधो जू। रोज गप्पा मारू करो, कधी भेटे राव, गप्पा मारू, बराबर 11-12 वाजता आव। हे कतरा खाली बिचारी, कतरा जागी बाई, हे काम धंदो करेवाळा, लोक रोजदारी करेवाळा बिचारी कतरा जागी। एकदम पक्को कोटर मन कली। हा? अतरा सतारा दंडवा का लागो, आज गवत देखे, सास कबड्डी चालू सिंग। हा, घरे मस्त सोगी। माहिती कोणा लगाली सोगी। आणि वजन बाटी खाली, आज भुकी नाही सिंग लागो। कल कतरा कतरा बिगड़ी बिचारी, धापण खाली। आणि किए का लागो तो खाली सोड केली दुसरा। आणि बाई 11-1 वाजता जरा। कवाडी काढे काय तू? कवाडी काढे तू? बोलरीच कोनी। आज सोगी काय तू? बोलरीच कोनी। को काय करवा येती? लात मार कवाडी करू माई। अरे काय तोरणा की तू मळस काय? वरुच काय? तोरणा की तो डबल मळिये काय? मन दरवाजे कोई दिये काय? कवाडी तोडून दे, तू उठजोनी। बाई सांभाळी दे। अरे बाई, आज मरगो तो कवाडी काढरी कोनी, काढरी कोनी। अरे बापरे, अतरी कठोर वेगी, मोती चमकरी कोनी। बस तुला पकम चमकाना कोनी। पकम चमकाना को आपका इसम कर गरज निकलत होती, कवाडी काढर कोन तो काही केलो कर कला आज घरे माय कोन देगी, आय कोन देगी। ही काय टेम काय कला गो, भुजे टेम चला रोची, रोता ईज करनो, ईज करनो, आज काढरी कोनी म्हणजे काढरी कोनी। मटे की बरोबर कुठे करावं? अब चुकी करा कोई। पण वर घरे कंडर वावडी नंगीस पाणी। वावडी पर जायो, जीव दे दियो। पाच पाच मरतो कला को। काही होत नाही। तारेपेक्षा कला बगर धडी बाई आज। बापरे, ही तो बगर धडी बाई आज किती कला। घडी बिगडी भागला। दारूवाळा मरी, बरी सगळे। चमकाय सारू काय केलं? पड जाऊ तुला वाडी बाबा। आणि ही पड रो, पड रो। वटरा भागा सारू वाडी फेक दिलो। भाटा, उसळी भाटा फेक दिलो। दासर भीते घाल चुलू। बाहेर कोजो पाणी सोड दिलो। यारी, बदचा नानकीन सासी बरोबर वाकला हो। आणि कोण म्हणो काय छेनी बरोबर आली, सर्व बाई सासी बरोबर। बाई कवाडी कडे वावडी समजाली। ही वावडी समजाली आणि कवाडी माई हराल कवाडा दिलो। बाई कची याडी मरी, मार कवाडी खुलो काय कला हो? माहिती केलो, कवाडी खुलो काय? याडी काय हुशार एक लागो तू, मग तो मुरगो करी गेली ती। ए, म मरुचु नाही, तन मारियो, पच मरियो। अंगाडी तन मारियो, पच मरियो। भलाई मरेस कला पण कवाडी काढ। आ हा हा हा। हानू कवाडी निकळच नाही। बस कोण निकळच? टांडेर नायकेन बला, सरपंचेन बला। दारूवाळेर बदनाम करीची, बाई म्हणजे दारूवाळेर बदनाम करती रच, आणि दारूवाळा घरे मरच, बाई टाटो फरस। तू पार, अतरा उलटो, बाई पर उलटो केस चलायो। मग घरे मग, तू पार, ईच केलाग रीत, नायकेन बला, सरपंचेन बला, पटल्यान बला। याडी, म तो घरे मा रुये, तू घरे छी, घरे तुला। घरे म छू, तू घरे छी। अरे मग ओढून बदनाम का करू छी? म कला इमानदारी में कसे मारो ओढा टारू छी, का मारो बदनाम करू छी, तार पग पडू छू। ए, कवाड काढू छू। मन रोज दारू पी these काई? रोज मर कलाग, पण कवाडी काढ। रोज दारू पियो तो पैसा कती देऊ म? पण तू मन रोज 50 रुपया दीस काई? रोजदारी करू छू, 50 दुश्मन, कवाडी काढ। तो बोल करा बेटा दारूवाळो। आणि पछ कवाडी काढाय। मरच दारूवाळो। मग चमकाई नाही माई रू। तर मेंढी छो, मरतो कर दिलो। मरतो जो मरतो कर दिलो। मरे बेटा धाजा आव। केदे बाई ना, चालो, मरुनी आप तारो घर छोड जाऊं। फोटो आऊच नी, हानु केदे तर फाटादार मेटरस। आणि सांग घर चलो, सांग घर चलो। का होते? गोदडी मा आटको उटको सुनी। गोदडी वर जाय दे। जो मनक्या गोदडी घेरागो, वो मनक्या कती जायनी, आपोआप गोदडी हटावच आणि कर कर गोदडी चलावच। गोदडी वाळो छी तू, तोन गोदडी जाय देनी, तोन कती हाले देनी, गोदडी कर खेचे बिना रेनी, गोदडी मा आटकू, लोकन चमकायची, म मर जाऊं छू, कशन मरीची, साल ओटो आई, साल ओटो। आई। तारो दादीर पोतो, प्रियंका सुनील, हा, दादूर पोती प्रियंका सुनील राठोड, राहणार सावळी तांडा। ये पोती सामुती 51 रुपया। धन्य बाई। यानी कोण पोती? हा, हा। अशी जाऊस पोती, पोता बरोबर पोती। पंजाब दादाराव राठोड, सावळी तांडा। ये हमारे सगासणी सामुती, ये भावकी सामुती 21 रुपया बहुमान देवा। धन्यवाद और हार्दिक अभिनंदन, चलो, धन्यवाद। कर भजन कसे? बिगड्या कोनी बिगाड्या कोनी। बिगड्या कोनी बिगाड्या कोनी। जना बाई बिगडी। हा। सांगो ना बिगडी। याडी सामका बिगडी, मीराबाई सत्यम रमली ती फुगडी। लंगड्या कोनी लंगड्या कोनी। बिगड्या कोनी बिगड्या कोनी। जना बाई बिगडी, सांगो ना बिगडी। हा, भाई बोल। हा। हा। साविता बिगडी, सामका बिगडी, मीराबाई संतम रमली ती फुगडी। हा, हा, हा। लंगडी कोनी लंगडी, ए, बिगड्या कोनी बिगड्या कोनी। ओ हो, जनाबाई बिगडी, मीराबाई बिगडी, चांगोना बिगडी आणि सामका बिगडी, मीराबाई बिगडी। अरे तम लंगडीच कोनी लंगडी दिको छो, तम फुगडी रमीच कोनी हम रमली दिको छो। कूं जमा ऊ रमी रे मीरा। हा, प्रभुरो चिंतन कर रमी, ध्यान कर रमी, प्रभुरो गुणगान कर रमी, तकाल ऊ मीरा वो। मीरा। आणि कन्हैया ध्यान केली कन्हैया। माझा दूध कोणी पितो रे काना। काय वा दूध रे दोष लागो। अरे, अरे, दूध कोणी पितो रे काना। ओ, अरे, दूध कोणी पितो रे काना। अरे, दूध कोणी पितो रे काना। कानारो जप कीधी पण स्वतः दूध कोनी पितो कानारो। हा। काई दोष रो, काई दोष? काई दोष, काई दोष? अरे बाप ओर बंगले मा। कंस मामा कुडो दोईना। अरे भाई बोला। बिल्कुल मेलो। हा। खेताना कलम लगा। अरे भाई बोला। मौना तो बैठे मा। हाँ भाई वाह। बंदीशाळे ना कलप लगा। बेटा पेटे मा। आणि बेटाती बेटा वोन मारच कदे पत्तो लागू कोनी ना। म्हणजे भेनेर मारेपेक्षा लागू भाई म्हणे केदस नाव, केदस कर। नागेरो। ओ मारो सात भाई ना। ए भाई रे। बरे जागे सात भंग मारना। हा। पण आठवो जन्मे ना। हा, हा, हा। हा। बेटा, जन्मते साथ याडी बापेर बंधन तुटे। हातेर हातकडी, पगेरी बेडी खराब, तुटगी। वोन कच बेटा। हा। आणि हमार बेटा पैदा वेते साथ हमार याडी बापेर पगेर बेडी। हमार बेटा पैदा वेते साथ याडीरो पेट चराणो सुरू। समझ गो? बेटा पैदा वेते साथ याडी पेटे माईती सीजर।